ये देखो मोर बेटा के मस्ती। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी होवा, स्वागत हे आप सब मन के मोर चैनल रिंजू खंडे ब्लॉग में। तो संगवारी होवा, स्वागत हे आप सब मन के मोर आज छोटे से मिनी ब्लॉग में। तो देखव, आज के मोर आटा गुथे मोर बेटा ला शायद पसंद नहीं आवत हेवय। एला मोर हाथ के रोटी अच्छा नहीं लगत अइसे लगथे, काबर कि ये ह आज अपन खुद हाथ से मोर साथ आटा गुथत हेवय। तो संगवारी हो, तो मोर बेटा कभी भी मोला कुछ काम अकेला करन नहीं देवय, काबर कि ओला लगथे कि मम्मा ह थक जही करके, ओकर वजह से वो रोज हमेशा मोर काम में हाथ बटाथे संगवारी हो। कुछ भी करहूँ त ओला आप मन भी समझ सकत हव कि मैं का बोलना चाहत हव, तेला ज़्यादा डिटेल में समझाए के ज़रूरत नहीं है। आप मन के घर लइका हवय त आप मन खुद जानत हव। ये देखो कैसे पीछे पड़े हवय, एकदम हाथ गोड़ मुंह कान सब ल धोक पीछे पड़े हवय। बच्चा होए के सबसे ज्यादा फायदा तो यही। मस्ती करत करत मैं यहाँ अपन लिए रोटी भी बना रहे हंव सब झन के लिए। अब मैं यहाँ जाहूँ थोड़ा से दुकान, काबर कि मोला मिल्क ले जाना हवय और मोर बेटा कतना टाइम मम्मा आही करके देखत हवय और जाथंव त फेर एकदम पास में आ जाथे, तो अभी जाने वाला हन हमन दुकान। ओकर पापा ड्यूटी जात जात हमन ला लेके दिही मिल्क, फिर हमन हा आबो लल्ला दोनों घर। चलो चलथन हमन हा दुकान। बाहर में हमन ह गाड़ी निकाल लेथन। संगवारी हो, हमन यहाँ पास आए रहेन मिल्क ले ला, लेकिन यहाँ पास नहीं मिलिस हवय। फिर अगली दुकान आए हमन, त यहाँ पास आए त हमन ला गाय ह मारे बर आवत रहिस हवय, रोत रहिस हवय। फिर मैं शांत करा के घर आ गए और फिर मैं यहाँ चढ़ा दे मिल्क गरम करे बर, काबर कि मैं अपन बेटा ला मिल्क और रोटी साथ में गुथ के आज मोर बेटा अच्छा से खाना वाना कुछ भी नहीं खावय संगवारी होवा। एला का खिलावा, आप मन ह मोला कमेंट में जरूर बताहू। मैं तो हर एक खाना एला ट्राई कर रहे हवं, खवा के हमन साथ में खाथन, ओला भी खिलाथन, लेकिन पता नहीं है काबर खावय नहीं। और मैं यहाँ पास टमाटर के चटनी बनावत हवं। हमन ह टमाटर के चटनी और रोटी मैं खाने वाला हूँ। यहाँ पास सरसों डाले के बाद यहाँ मैं डाल देता हूँ टमाटर। टमाटर डाले के बाद मैं एला थोड़ा से ढक देता हूँ, थोड़ा से भाप में अच्छा से गल जही। फिर डाल देता हूँ मैं यहाँ नमक। नमक डाले के बाद एला फिर से थोड़ा से ढक देता हूँ। ओकर बाद और मोर बेटा आराम से अभी सोवत हवय, बहुत टाइम हो गए हवय ओखर सोए के, 3 बजे के सो के उठे रहिस हवय। मोला लगत हवय बहुत ज़्यादा बोर। तो जल्दी ही मोर टमाटर के चटनी भी पक के रेडी हो चुके हवय संगवारी हो। तो मैं एला पहली कर लेथंव। अब लल्ला के पापा खाना भी मोर बन चुके हवय, सब ला मैं रेडी करके यहाँ रख देथंव। खाना बने के बाद मैं एकदम खुश हो गए और फ्री भी हो गए। तो मैं जावत हूँ अब बाहर में मोबाइल चलाहूँ, लेकिन जाते ही मोला पता चलिस हवय कि मोर लल्ला तो सब चीज़ ला फेंक के एती तेती, वो पता नहीं कहाँ जाके सोए रहिस हवय। लास्ट में चल दे रहिस हवय सोए ला। कुछ भी रहे यार, कितना प्यारा लगथे अपन बेटा ला सोवत। यहाँ कपड़ा मन ला भी ओखर जगह में मैं सेट कर देथंव। अब लगिस हवय मोला बहुत ही ज़्यादा बोर, काबर कि मन ह तो 10 बजे बिना एकर पापा ना आवय, ना 10 बजे बिना लल्ला सो के उठय, तो मैं बहुत ज़्यादा बोर हो गए संगवारी हो। तो कैसे लगिस हवय आप सब मन ला मोर आज के न्यू मिनी ब्लॉग, कमेंट में ज़रूर बताओ। मिलथे नेक्स्ट मिनी ब्लॉग।